संत सरोवर ज्ञान जल तहां पधारो अंग, मैले से उज्जवल भयो साधु के सत्संग। आया है सो जाएगा राजा रंग फकीर, कोई सिंहासन चढ़ी चले कोई बांध जंजीर। तो जा रही आज एगो यही श्लोक के साथ भंडारा में। जैसे ही ननौरा टोला भांगवल बीघा पहुंचलियो, वैसी गौरी शंकर प्रसाद जी से राम सलाम भेंट मुलाकात के बाद होले। आ इनके पिताजी प्रयाग प्रसाद मेहता जी के आज श्रद्धांजलि सभा है, भंडारा है। तो देखो संगम वर्मा जी पुष्प अर्पित कर रही, हम भी पहुंचलिए और प्रयाग प्रसाद मेहता जी के चित्र पर पुष्प चढ़ा करके श्रद्धा सुमन अर्पित के लिए, उनका नमन के लिए, उनका उनका याद के लिए श्रद्धांजलि अर्पित के। भंडारा के लिए आटा उटा गुथा करके लोहिया उहिया कटलो और बेलैलो पूरी। और बाद देखो इन्हें गर्मा गर्म पूरी तैयार हो लो, जे भी थी उनका गर्मा गर्म खाना परोसल जीते। इधर सब्जी भी लगभग तैयार हो गलो। हम भी छत पर स्थित भंडारा में कुर्सी टेबुल पर अपन स्थान ग्रहण के लियो। हमारे साथ संगम वर्मा जी भी साथ देवेले, देखो बैठल थुन। और बहुत सारा लोग पहले से आ रहा शामिल हल्की, कुछ खा रहा हल और हम सब भी बैठलियो। जैसे पतल उतल आगलो, पूड़ी उड़ी सब्जी मिठाई जे भी मैंने भंडारा में व्यवस्था ले सब आगले। और गौरी शंकर प्रसाद जी देखो निरीक्षण कर रहा थी ना। भंडारा कार्यक्रम में बड़का से लेके बुतरू तक के गरगद्दा मचल रहे। समाजसेवी गौरी शंकर प्रसाद जी के पिताजी के श्रद्धांजलि सभा हले, भंडारा हले और आदमी नहीं पहुंचे, ऐसा कैसे हो सकले? देखे ले लो, इतना गरगद्दा भीड़ के बावजूद देखो कुछ लोग आ रहा थी ना, तो कुछ लोग अभी जा रहा थी ना।